आज बहुत लोग आसी पहुँचे कौन पे कह हेनी सेपटे माँ सेपटे मौसी कौन कर चुप चुप कौन बाहर करुँ एपटे लुलु बाबू भाई हाथ उड़ा हाथ उड़ा एस रेडी बाबू हिरो कौन अच्छा खाली अदा मटन मसला हाँ एटा गरम मसला लंका चिकेन मसला चिकेन पाउडर आ गरम मसला आसो मटन मसला खाली गरम या अदा टे अदा रसुण सीना कौन हाँ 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 हाँ